अरे प्रणाम हो चाचा, का हाल बा? खुश रह बबुआ। और बुढ़ौती में का हाल बा? भगवान के दया से एक दिन कट जाता वह बढ़िया बा। आवा बैठो। ना ना बैठब ना, आज बबुआ के रिजल्ट आइल बटे। का हो अब चाउरे भी नाता खाना उना ना बनी का? जा तनी रौरे इंतजार करत रहनी है। लो हई बबुआ के फोन आई रहा। रिजल्ट आ गइल बा कर? हाँ आ गइल बा। का कहत रहला? कुछ ना। परेशान नानू रहला? रहल है लेकिन रौरा खातिर। हमरा खातिर? हाँ कहत रहल कि हम बाबूजी के सपना तोड़ देनी। बाबूजी कर्जा काढ़ के हमरा के पढ़े के भेजले रहलन आ हम फेल हो गई। अरे तो का भइल बा? हर बाप अपना बेटा खातिर करेला, हम थोड़े ना कइले बनी। वो पागल बा, बिना मतलब के फालतू बात सोचत रहता। और कुछ कहलसी है? हाँ कहत रहल कि बाबूजी के कौन मुँह लेके जाए, मन करता कि ये नहीं कुछ कह ली। अरे पागल, इतना बड़ बात अब हमरा से बताओ तुम। फोन कहाँ बा? जल्दी खाओ जल्दी से। ना जाने आजकल के लेकिन के कौन भरोसा बा, कब का कह दिया सा। ली का भइल? घंटी जाता उठावते नहीं। फिर खाली मिलाई तो हेलो हेलो बबुआ। हाँ बाबूजी। बबुआ ये का उल्टा सीधा बात अपना महतारी से करते रह? कुछ ना बाबूजी। कुछ ना? तोर आवाज में का भइल बाबू? पहले तो हंस के बतियावत रहला, अब का हो गई? हमको माफ कर दी बाबूजी। माफ कर दी? काहे माफ कर दी? कौन चोरी के लिए बड़ा, कौन गलती के लिए बड़ा? बोला काहे माफ कर दी भाई? बाबूजी हम फेल हो गए बनी। अरे पागल, का हो गई? फेल हो गई लेता रोला के का काम बा? हम तो सपना तोड़ धरी बाबूजी, हम लूजर बनी।
तू अपना के लूजर कहे मानत रहे भाई? वो तो तुहार सपना रहला, हम तो एगो साधन बनी तुहार जरूरत पूरा करे खातिर। हम तोहरा मुंह पर करिखा पोत दिले बनी बाबूजी। काहे करिखा पोताई? तू कोनो कुकर्म के लिए बड़ा, केहू को हत्या के लिए बड़ा? अरे तू तो फेल भइल बड़ा, वो कागजी पढ़ाई में। बाकी फेल भेला के मतलब तू समझ तार ना बाबूजी? बिल्कुल जानता नहीं। फेल भइला का मतलब तू कबो इंजीनियर ना बनबा। तो ई थारा के छोट बात लागत था बाबूजी। बिल्कुल छोट बात बा। इतना बड़ जिंदगी खाली डॉक्टर इंजीनियर बने खातिर थोड़े मिलल बा। अरे तो रोटी रोजी कमाए के जरिया हो। ईमानदारी के रोटी रोजी कमाए खातिर बहुत रास्ता बा। हम तो कुछ और सोचले रहनी है। कहाँ सोचल रहा है? ई है कि हम ऐसा काम करब कि जना पर तू गौरव महसूस कर सको, समाज में तुहार मान प्रतिष्ठा बढ़ी। हमार गर्व तो तू हो बेटा। आज ले समाज में तोहरा बारे में केहू गलत नहीं बोले। लोग कहेला रामनाथ भाई के बेटवा बड़ा संस्कारिक। इससे बड़ प्रतिष्ठा और का चाहिए रे पागल? का चाहिए? तब हो बाबूजी। तबो का ना हमार बाबूजी उच्च पद पर रहले, ना हम डॉक्टर रही, ना इंजीनियर रहनी, तो का हमनी के ना कटा गईल कि आत्महत्या कर लेनी जा? हमरा कुछ समझ में नहीं आवत बाबूजी। मन बहुत घबराता हमर। तोहरा समझला के कोनो जरूरत नहीं है। जौन हो गई ओके भुला जा। अब आगे जीवन जिए के तैयारी करो। अब की छठ में छुट्टी लेके आ जाइयो। हमारा से दौरा उरा उठत नहीं है। अपना माई के जानते बड़ो, फल ठेकुआ से दौरा भर दिली। ठीक। आ सुनो ना, अब की बार बगिया में खूब अमरूद दिहाइल बा। दिन भर सुगा में रात रहता देखबे नु तो मन खुश हो जाई। और छोटकी बछिए भी नु बड़ा कूदतिया। ददरी मेला जाके फूल गेना घंटी लेके आई भाई। जो देखबे नु मन खूब खुश हो जाई। का बाबूजी तू हमरा के लइकन हर भरमाओ तारा। तो तू हमार लेके नु हबो। तनी दी हमहू बतियाई। ला अपना माई से बतियाओ। हेलो बबुआ। प्रणाम भाई। खुश रह। जाना तारो जौन गगलवा लगौले रह खूबे फरल बा। हमारी इहे मन करता कि ओकर पहला फर हम छठी माई के चढ़ाई। तुहू देखबा तो खुश हो जेबा। का माई तू हमरा से छोट लेखन लिखा बतियावे लगले। देखा बबुआ, बेटा बेटी कतनो बड़ हो जाला वो माई बाबूजी खातिर छोटे रहेला। तू ए बारी छठी में जरूर रही। ठीक बटे माई, हम छठ में जरूर आए। प्रणाम।